प्रण करना चाहिए जीवन में, पूरा हो या ना हो, लेकिन कोशिश तो करे जा सकत ना, कोशिश तो करे जा सकत ना बेटा। हाँ, ये मेर बैठ के, ये मेर बैठ के यही बात कही ओला। का? हमें उस राह पे नहीं चलना प्रभु, भगवान मालिक, हमें उस राह पे नहीं चलना जो मुझे तुझसे जुदा करती है। ये राम के दीवाने हैं साहब, ये राम के दीवाने हैं। हर साल अपन खून पसीना के कमाई लेके, पैसा इकट्ठा करके 4 दिन, 5 दिन के लिए विशेष आयोजन आप करत हो। ये राम के ही दीवाना हे। जेला राम से प्रेम हे वही कर सकत हे, दूसर नहीं कर सकत। हाँ, चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, अरे महल मिले या मिले टुटहा खोंधरा, चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, महल मिले या मिले टुटहा खोंधरा, मोला राम से लगन लगाना हे। ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे। चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, महल मिले या मिले टुटहा खोंधरा, मोला राम से लगन लगाना हे। ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी हे। राम हे दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी हे। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी हे। राम हे दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी हे। मस्त राम मस्ती में आग लगे, जौहर कर देबे का? हैं? अरे ये बस्ती में नहीं बेटा, ये बस्ती में नहीं, यहाँ तो राम कथा होत हे, ये बस्ती में नहीं। कबीर साहब का कहे, याद हे? याद हे? नहीं हे। कहाँ रही? बड़े बड़े याद नहीं हे। ये काली जी के लिखा कहाँ रही? कक्षा बदल गे, विषय बदल गे। कबीर साहब कहे, का कहे हे? कबीरा खड़ा बाजार में लिए कुलाथी हाथ, जो घर फूंके आपने वो चले हमारे साथ। कहिस ना, त कबीर साहब ह अइसने कहिस, छत्तीसगढ़ी में बतावा, समझा के बतावा। कबीर साहब कहिस, मैं चौक में रागी धरे खड़े हों, जेला अपन घर ला फूंकना हे, ते मोर तीर आ जाहो। हे कोकरो में हिम्मत, जेन अपन घर ला फूंक दे? हैं? हे कोई जेन अपन हाथ में अपन घर ला आगी लगा दे? सुनइया मन कहिन, कबीर तो बइहा गे दादा, बइहा गे। अपन घर ला फूंक फूंक के लागी हूं किथे, काखर करम छाड़े जेन अपन घर ला फूंकही। लेकिन ये कबीर के वाणी बेटा, ये कबीर के वाणी हे। पान ठेला म गुटखा खात खात सुनबे, समझ में नहीं आए। कबीर के वाणी ये समझना हे, सुनना हे, तो औकात में आना पड़ेगा। हाँ? कबीर साहब, ये छानी वाले, ये खपरा वाले, ये खदर वाले, ये लेंटर वाले घर ला फूंके बर नहीं कहिस, त काला कहिस? कबीर साहब तो ये घर ला फूंके बर कहिस, ये पांच तत्व के घर ला फूंके बर कहिस। अउ जे राम के दीवाना हे, तेन कबीर के पाछू पाछू चल दिस। हाँ, नहीं सोचिस आगू पाछू ला। नहीं सोचिस खेत खार पुत्र परिवार ला, कबीर के संग धर लिस अउ निकल गे। अउ जे राम के दीवाना हे, न तो ओला ऐसा चाहिए, न वैसा चाहिए, न रुपया चाहिए, न पैसा चाहिए, तो का चाहिए? दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। चल, सब निकल गे, सब निकल गे। कोनो घर ला छोड़ दिस, हाँ, कोनो परिवार ला छोड़ दिस, कोनो गांव ला छोड़ दिस अउ निकल गे। हमू मन जाथन मंदिर, भगवान मेर 11 रुपया धर। हो, 11 रुपया, ज्यादा नहीं, 11 रुपया जाथन। 500 चप्पल दुआरी माढ़े हे मंदिर के सीढ़िया मेर। अउ कब कब भगत रात जाके, तमेव माता पिता, मतलब 500 चप्पल कोनो ले गे हुआं, त तोर ध्यान चप्पल डहर हे। अब एक चीज बतावंव, कथा सुनत सुनत जेन जेन चीज ला सोचत रहिथे, वो भगवान ह ओही चीज ला देथे। हाँ, प्रमाण हे भाई। भोलेनाथ कथा सुनत सुनत सोचिस कि हे प्रभु, मैं तोर कथा सुनत हंव, मैं अभी तक कथा सुने हंव, अब मैं तोला लाइव देखना चाहत हंव, लाइव, लाइव, लाइव। सुन लिस, परमात्मा सुन लिस। जब कथा सुन के, कुंभज जी महाराज के आश्रम से कथा सुन के भोलेनाथ अउ माता सती जब वापिस आइन ना, वापिस आइन, राम दर्शन दे दिस। कोन ल? भोलेनाथ। अउ वही चीज सोचत रहिस भोलेनाथ ह, मैं तोर कथा ल भी सुनत हंव बइठे बइठे प्रभु, मैं तोला आँखी म देखना चाहत हंव। ओइसने हमू मन सोचत रहिथन कथा सुनत सुनत, 500 चप्पल लाए हंव, गेट में मढ़ा दे हंव, कोनो लेतिस मत, कोनो लेतिस मत, कोनो लेतिस मत। अतका कन अगर सोचत रहिबे त मैं गारंटी के साथ कहत हंव, तोर चप्पल तोर गेट में मिलही। काबर? त कथा सुनत सुनत चप्पल ल सोचे हस त चप्पल ल पाबे। भगवान ल सोचते, भगवान ल पाते। सही बात हे, गलत बात हे? अबे कबीर के पाछू निकल गे, सब ल छोड़ के, काला छोड़िस? दौलत छोड़ी, दौलत छोड़ी, दौलत छोड़ी, दुनिया छोड़ी, सारा खजाना छोड़ दिया। राम के प्रेम दीवानों ने राज घराना छोड़ दिया। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, न दर चाहिए, कृपा से भरी नजर चाहिए, नजर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, न दर चाहिए। ये नजर चाहिए। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी है। राम है दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी है। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी है। राम है दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी है। राम के रंगी, वीर बजरंगी, संग संग रेंगे मन के संगी, अरे फिर कोन ला गोहराना हे। ये दिल हाँ? अच्छा, राम के दीवाना। मैं असल बात अधिकतर का कैमरा वाले मतलब कोई होश नहीं रहे, कोन गावत हे, कोन बजात हे, कोई मतलब नहीं, ओला बस घुमाना हे, ओखर ध्यान वही रह देथे। वाह बेटा, कोई बात नहीं, इसको लाइक कीजिए और सब्सक्राइब कीजिए। ये दिल राम दीवाना है, ये दिल राम दीवाना है, ये दिल राम दीवाना है, ये दिल राम दीवाना है। का लेना का देना शादी, का पाना का खोना रे, का खुशी मा लड़ुआ बांटे, का दुखिया कस रोना रे। का लेना, का देना, का पाना, का खोना, ज्यादा खुशी अमागे, ज्यादा खुशी अमागे, त गांव भर लड़ुआ मत बांट। Control, control, my dear, control. अउ दुख पर गे, हैं? दुख पर गे, त 24 घंटा तरुआ ल धरे मत बइठे रह। हाँ? चल, चल। बेटा, चार लाइन सुनना, चार लाइन सुनना। हिंदुस्तान के मशहूर शायर अख्तर हिंदुस्तानी बोले, चार लाइन सुनना। सब कुछ, सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर। जिल्लत समझ में आगे? बेइज्जती, अपमान, ये मत कमाना, बदनामी मत कमाना अपन लिए। रुपया कमाना, पैसा कमाना, धन कमाना, दौलत कमाना, खेत कमाना, खार कमाना, हीरा कमाना, मोती कमाना, सब कमाना, लेकिन अपन लिए, अपन लिए अपमान मत कमाना, अपन लिए बुराई मत कमाना, अपन लिए बेइज्जती मत कमाना। हैं? सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर। नीचे के लाइन, जतेक भी वो नौजवान बेटा बेटी बैठे हैं, ध्यान से सुनना बेटा, समझ में आए जिंदगी भर के तावीज बना के पहन लेना, समझ में ना आए तो गुड नाइट मैसेज बना के सेंड कर देना। नीचे के लाइन, ऊपर के लाइन, सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर और बहुत कुछ गंवाना इज्जत को छोड़कर। इज्जत खत्म, सब खत्म। हर दौलत से बढ़ के, हर दौलत से बढ़ के अगर कोई दौलत दुनिया में है, वो इज्जत की दौलत है। सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर, बहुत कुछ गंवाना इज्जत को छोड़कर। अगर लगे किसी को 10, 20, 40, 50 दे देना, अगर लगे किसी को 10, 20, 40, 50 दे देना, क्यों के जाना है सबको दौलत को छोड़कर। का लेना, का देना साथी, का पाना, का खोना रे, का खुशी मा लड़ुआ बांटे, का दुखिया कस रोना रे। का लेना, का देना साथी, का पाना, का खोना रे। का खुशी मा लड़ुआ बांटे, का दुखिया कस रोना रे। अपन तो भैया ठाढ़े बैरागी, हाँ? अपन तो भैया ठाढ़े बैरागी, बहे त पानी, अरे बरे त आगी, बस रामचरण ह ठिकाना हे। ये दिल, ये दिल, ये दिल। वो पहली तावा चलत रहिस नी, तावा, तावा ग्रामोफोन, वो तावा कहूँ स्क्रैच आ जाए, त वो खूंटी ना ए पार ले ओ पार नहीं कूद सकत रहिस हे। त वो तावा चलते से कहूँ दिल में आके थक ना, तो कहूँ दिल, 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 अतके बस होवय। लगथे तुमन खाक नहीं आए हो का? अउ मैं बताऊं ईमानदारी से, मैं कल 12 बजे खाए हंव, अउ जिहां गे रहेंव तिहां रात में नहीं खाए हंव, अउ आज भी घर में नहीं खाए हंव, भूखे आए हंव। अउ इहों नहीं खांव, अउ जिहां जाहूं तिहों नहीं खांव, अउ रात कन फेर एक गिलास पानी पी के सो जाहूं। काबर? एकर सेती ये दिल राम दीवाना है, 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 ये दिल राम दीवाना बोल सियावर रामचंद्र की जय। जय हो।